ए रे आ फुप्पसे तेरे पां दाबूं। आ फुप्पसे तेरे पां दाबूं। एक्टिंग करे बूढ़ी। दबा दे। ठीक है। हे रे बैठो पिलंग बिछाया। मैं तन्ने एक आशीर्वाद देना चाहती हूँ मेरी लाडो। जी। और राखे राम सुहाग अटल हो, दिन दिन भाग सवाया। राखे राम सुहाग अटल हो, दिन दिन भाग सवाया। आ फुप्पस तेरे पां दाबूं मैं, आ फुप्पस तेरे पां दाबूं मैं, तेरे बैठो पिलंग बिछाया। अरे राखे राम सुहाग अटल हो, हाँ, हाँ। दिन दिन भाग सवाया। शुक्रिया। राखे राम सुहाग अटल हो, दिन दिन भाग सवाया। ए रे फूफस गलती माफ करो रे, हे रे रे रे। फूफस गलती माफ करो, तू कोन्या मन्ने पिछाणी। तेरे ब्याह में, तेरे ब्याह में आई थी पर उम्र तेरी थी याणी। ए, तेरे ब्याह में आई थी पर उम्र तेरी थी याणी। मुकलावे में क्यों ना आई, तन्ने चाहिए बात बताणी। मेरे भतीजे ने, मेरे भतीजे ने गोणे में मैं सोची नहीं बुलाणी। उन्होंने मेरे भतीजे ने गोणे में मैं सोची नहीं बुलाणी। तेरा भतीजा रे गोणे में तन्ने, तेरा भतीजा तोड़े में तन्ने, हाँ। क्यों ना यो गलाया। और डट्या नहीं, दिखे डट्या नहीं वो दिन डाठू थी, छोड़ के चाल्या आया। राखे राम सुहाग अटल हो, दिन दिन भाग सवाया। फूफस। हाँ लाडो। आपके लिए पानी ले आऊं? ले आओ। थोड़ी सी चाय बना दे लाडो, बहुत इच्छा कर रही है जब से घर से चली। शिकंजी बना दूं, गर्मी हो रही है। शिकंजी? हाँ। बर्फ ज्यादा मत डालियो लाडो। कोई बात नहीं, थोड़ी डाल दूंगी। अरे। हाँ। जब फूफस घर पे आया करे, हाँ। तो बहू सेवा करे। हाँ, करे। मेरी तो तू ही सेवा करेगी इब। इब मेरी उम्मीद तेरे पे ही है लाडो। तो करण तो लाग रही, और के जी लेगी मेरो। न्यू बता, ऊ कित गयो मेरो भतीजो, कित गयो, दिख ना रह्यो। भतीजो? हाँ। वो पृथ्वी सिंह किड़े गयो, बुला जल्दी। अच्छा, मेरे पिया जी। हाँ, तेरे पिया जी। अच्छा, मेरे पिया जी तो ड्यूटी पे हैं। ड्यूटी? हाँ। कितनी देर में आवेगा? देर कोन्या, दिना में पूछ, दिना में। चल, जितनी देर भी आवेगा, जितने भी टाइम लगेगा, इतने में यहीं हूँ तेरे पास। मान ना मान, मैं तो मेहमान, या तो गले ही पड़गी। ऐसे कोन्या जाऊं लाडो। ना ना, सेवा करूँ थी, मैं तो न्यू ही गुणगुणाऊँ थी। तेरी गलती कोन्या। हाँ। सास ससुर होते, हाँ। तो उनकी सेवा करती। हाँ, यही तो दुख है, मेरी सासू कोन्या। देख ले, 2 घंटे में थक ना गई। देवरानी जिठानी। हाँ। मैं लड़ू भी कहता है, चुगली भी कहता है। अब तू आ गई, तेरे तो चुगली करूंगी मैं। रानी। चुगली? रानी किरणमयी। ए रानी किरणमयी, हाँ। एक बार फूफस ने खड़ी कर, एक फैसलो कर दूं मैं भी मानो ता जाटान में। ला, आ के कहा? मने तो बैठी रहण दे। ए तो खड़ी तो हो, फूफस की, ओहो, या तो टूटी पड़ी। न्यू बता, के कहवे थी तू, मेरी सासू कोई ना, ना तो पां दबाती। हाँ। ना, ना, मेरी तो होती तो मैं तो पग भी दबाती। मैं हूँ, मैं, हाँ। मेरे लस्सी दूध, लस्सी दूध शिकंजी के पीवेगी मन्ने बताइए। तेरे दर्श की, हाँ। तेरे दर्श की, अच्छा। तेरे दर्श की चाहना बहू मन्ने, हाँ। और किमे ना चाहिए। तेरे दर्श की चाहना बहू मन्ने, अरे और किमे ना चाहिए। ताता ले आ सीळा पाणी, नहा धो भोजन खाइए। मेरे भतीजे, हाँ। मेरे भतीजे पृथ्वी सिंह ने जल्दी बहू बुलाइए। मेरे भतीजे पृथ्वी सिंह ने, अरे जल्दी बहू बुलाइए। तेरे छठे महीने आवण का रे, छठे महीने आवण का मन्ने उसते वचन भराया। और किस दिन आवे पृथ्वी सिंह ना भेद बात का पाया। राखे राम सुहाग अटल हो, दिन दिन भाग सवाया। ओ कुद्दूस साहब। छठे महीने आ लेगा, वचन भरवाया है। तुझे पता है, तेरा पति मुझसे बहुत प्यार करता है। लगता तो नहीं है। मैं उसकी लाडली प्यार करता, फूफा सूं। लाडली बुआ। हाँ। लागे तो काम कोनी तेरा कि बुआ आला है। क्यों? क्यों नहीं लगता, बता? क्योंकि मन्ने तो याद भी नहीं कि म्हारे गोणे में तू आई। तेरा गोणा कब होया था? कितने साल की थी तू? म्हारे मुकलावे में कोनी आई, मन्ने ना देखी तू। अरे कोई बात ना, छोटी मोटी बात तो हर घर में हो जाती है। और आदमी का दिमाग तुम्हें पता ही है, ऐसे ही होता है, बस उसने बुलाई नहीं और बस मैं भी थोड़ी छो में थी, मैं भी नहीं आई। अच्छा, थारा राजीनामा मैं करवाऊं फिर? राजीनामा? हाँ। म्हारा? हाँ। राजीनामा तू के करवावेगी? मैं अपने आप ही मना लूंगी उसने। अगर तेरे ते मानतो तो फिर मेरे कन क्यों लेण आई किमे? हैं? तन्ने भी तो देखना जरूरी था। अच्छा, मेरी बात सुन के। क्या है? ए रे तेरा भतीजा महीने की छुट्टी, तेरा भतीजा महीने की छुट्टी, 10वें दिन आवेगा। अरे मैं सोचूं थी, मैं सोचूं थी मेरा भतीजा घर पे ही पावेगा। मैं सोचूं थी मेरा भतीजा घर पे ही पावेगा। डट जा दुख सुख तू कहिए, वो अपना दुख गावेगा। बुआ भतीजे का के राजीनामा हो जावेगा। बुआ भतीजे का के राजीनामा हो जावेगा। क्यों ना राजीनामा होगा तने रे, क्यों ना राजीनामा होगा के तने, के तने जुल्म कमाया। और नहीं किसे का, नहीं किसे का दोष बहू मन्ने खोटा भाग लिखाया। सुहाग तेरा हो, दिन दिन भाग सवाया। राजीनामा करवा दूंगी, 10 दिन डटना पड़ेगा। 10 दिन? हाँ। मेरा बेटा कितने दिन में आवेगा? 10 दिन में आ लेगा। 10 दिन में आवेगा? हाँ। उससे पहले नहीं आएगा? नहीं, ड्यूटी का टाइम है, 10 दिन का टाइम तो लगेगा। चिट्ठी भेजूंगी, बुलवाऊंगी। लाडो। हाँ। मैं इतने दिन रुक कोन्या सकूं। क्यों नहीं रुक सकती? क्योंकि कई दिना में आई है, आराम ते रुक, तेरी सेवा पाणी करूंगी। नहीं, मैं रुक तो जाती। हाँ। लेकिन मेरा ब्याह का घर है। ब्याह का घर है? किसका ब्याह है? मेरे छोरे का ब्याह है। अच्छा। और मैं तेरे आई हूँ। हाँ। या हवेली लेके आई हूँ। अच्छा। और भात भरने के लिए आ जाना, जब मेरा बेटा आएगा उसकी गैल में आ जाइयो, ठीक है? मैं रुक नहीं सकती हूँ, मैं जाऊँ हूँ, लेकिन मने एक चीज चाहिए तेरे ते। मेरे ते चीज चाहिए? हाँ। के चाहिए? एक वो चीज चाहिए जो मैं किसी के धोरे हाथ नहीं फैला सकूं, पर तेरे धोरे मांग सकूं। बता। मन्ने तेरे तै एक पटका और कटार चाहिए लाडो। वो तो कहीं भी मिल जाएगी। नहीं, कहीं की जरूरत नहीं है, मुझे तेरी ही चाहिए। पृथ्वी सिंह की ला करके दे दे, और जब ब्याह में आवेगी, जब उल्टी ले जाइए। अच्छा, आप ये कहना चाहती हो कि मेरे पति तो 6 महीने में आएंगे। हाँ। अगर पृथ्वी सिंह की उपस्थिति चाहती हो, हाँ, तो उसका पटका और कटार दे दूं? चाहिए मुझे। अच्छा। हाँ लाडो। सोचना पड़ेगा। सोचना? किमे न किमे गड़बड़ है। मेरी बात ना मानेगी तू? हाँ, मानूंगी, मेरी बात सुनिए। क्या है अपनी बात? ए रे 10 दिन डट जा इब थारा रे, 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 रे। 10 दिन डट जा इब थारा दूं, हाँ, राजीनामा कर मैं। कह राम किशन ना, राम किशन ना डटूं बहू से, ब्याह से म्हारे घर में। राम किशन ना डटूं बहू से, ब्याह म्हारे से घर में। जैसा कहे उसा भात भर दूं, छोड़ूं ब्याह से कसर मैं। जी चाहवे उसा, जी चाहवे उसा भात भरो जाऊं, भेली थारे धर में। अच्छा। जी चाहवे उसा भात भरो जाऊं, भेली थारे धर में। कौन तिथि के बार विवाह का, कौन तिथि के बार विवाह का, दिन तो नहीं बताया। साढ़ सुदी, साढ़ सुदी सनी सातम का ब्याह छोरे का लिखवाया। राखे राम सुहाग अटल हो, दिन दिन भाग सवाया। आबू बस तेरे पादा बू यो बैठो बिलगा बिछाया। आबू बस तेरे पादा बू यो बैठो बिलगा बिछाया। अरे राखे राम सुहाग अटल हो, दिन दिन भाग सवाया। राखे राम सुहाग अटल हो, दिन दिन भाग सवाया। जोरदार ताली। आइए पिया जी, आइए, आपके महलों में आपका स्वागत है। मैं आपका आरता उतार दूं पिया जी। बस, तेरी जैसी निर्लज्ज औरत को मेरे सामने आने का कोई अधिकार नहीं है। हैं? बस भलाई तेरी इसी में है कि तू मेरी नजरों के सामने से दफा हो जा। ये कैसी बातें कर रहे हो पिया जी? मैं आपकी नजरों से दफा हो जाऊं? अच्छा, तू आरता करना चाहती है? मैं आपके तिलक लगा दूं? बस! तिलक तो तू कई रोज पहले किसी को लगा चुकी है। अब मैं तिलक लगाने का अधिकारी भी नहीं रहा। और अभी कहा, क्या कहा तूने, पिया जी? जी पिया जी। अब तुझे ना पिया जी कहने का अधिकार है और पिया जी कहना भी भूल जा। क्यों? क्योंकि तेरा होने वाला शौहर अब पिया जी नहीं कहलवा पाएगा, उसे तो मियाँ जी कहना पड़ेगा। ये आप कैसी बहकी बहकी बातें कर रहे हैं पिया जी? और जो आरते का थाल लेकर के आई है ना, हाँ। तेरे इस आरते के थाल में हाँ। सर्व समाज के सामने हाँ। मैं ठोकर मारता हूँ। ये आरते का अपमान नहीं है पिया जी, ये आपने ठीक नहीं किया। आप आरते के थाल में ठोकर मार रहे हो पिया जी। मुझे बताइए तो सही, आपने इस आरते में ठोकर क्यों मारी है? आप ये ऐसी बातें क्यों कर रहे हैं? मेरे कुछ सवाल है, जवाब दीजिए पिया जी। मैंने अपने क्रोध को रोक लिया, केवल आरते में ठोकर मारी है। जी तो करता है मैं तुझे भी मार दूं, परंतु मुझे दोष लगेगा, क्योंकि सात जन्म तक पाप छुटे ना माणस के मारे का, घूंट भरे तै पता चाल जा मीठे और खारे का। इसलिए मैं तुझे मारना नहीं चाहता, परंतु तुझे दर्द इतना दे दूंगा, जीवन भर याद रखेगी। डायन डंकनी। नहीं पिया जी। कुल घातनी। नहीं, आप ये कैसी बातें कर रहे हैं? मेरी बात सुनिए पिया जी। हे रे क्यों ठुकराया थाल पिया, तेरी रोवे प्राणा प्यारी रे। प्राणों की हत्यारी है, हत्यारी। नहीं पिया जी, नहीं। ए रे क्यों ठुकराया थाल पिया, तेरी बूझे प्राणा प्यारी रे। और सज्जनों, जवाब अच्छा लगे तो बताना। ए रे कर ले ना बदकार आरता, जिसते जोड़ी यारी हो, जिसते जोड़ी यारी। क्यों ठुकराया थाल पिया, तेरी बूझे प्राणो प्यारी। कर ले ना बदकार आरता, जिसते जोड़ी यारी हो, जिसते जोड़ी यारी। ए रे सत का भरा शरीर पिया मेरा, सत का भरा शरीर पिया मेरा, मत ना करो जुबां गंदी। दरबारां में, हाँ। दरबारां में जाहिर होगी किरणमयी झर चंदी। ए दरबारां में जाहिर होगी किरणमयी झर चंदी। ए रे कुण सा देख्या पाप इसा जो बोलण में पाबंदी। और देख लिया, देख लिया सबूत तेरा, वो सभा नहीं थी अंधी। कैसा सबूत? देख लिया सबूत तेरा, वो सभा नहीं थी अंधी। फिर मैं बोलूं मंदी मंदी रे, मैं बोलूं मंदी मंदी, तुम शोर करो भारी। शोर जगत में, शोर जगत में फैलेगा जब मर जा छतरधारी। मर जा छतरधारी। शोर जगत में फैलेगा जब मर जा छतरधारी, मर जा छतरधारी। आप मरने की बात क्यों कह रहे हैं पिया जी? शोर जगत में फैल जाएगा, मर जाने की बात कर रहे हो। आप जो कह रहे हो मुझे समझ में नहीं आ रहा, नहीं समझ में आ रहा। आप मुझे खोल के तो बताइए, आप कहना क्या चाहते हो? सुनिए। ए रे खोल हकीकत का पिया मैं, खोल हकीकत का पिया मैं, इब तक जाणी कोन्या। शेर खान ने, शेर खान ने बूझ लिए, तू इब छतराणी कोन्या। शेर खान ने बूझ लिए, तू इब छतराणी कोन्या। अरे कौन शेर का कड़े रह रे, कौन शेर का कड़े रह, बात पिछाणी कोन्या। फांसी खाके, फांसी खाके, फांसी खाके मर जाती, तन्ने पाया पाणी कोन्या। फांसी खाके मर जाती, तन्ने पाया पाणी कोन्या। तेरा धर्म डिगाणी नारी कोन्या, धर्म डिगाणी नारी कोन्या। लाखों कसम उठा री। लाखों लाखों कसम, लाखों कसम उठा सकती है वेश्या करके जारी। पिया जी, गलत मत बोलिए। क्यों ठुकराया थाळ पिया, तेरी बूझे प्राणों प्यारी। कर ले ना बदकार आरता, जिसते जोड़ी यारी हो, तन्ने जिसते जोड़ी यारी। तू पतिव्रता है? हाँ जी। तू पतिव्रता नहीं, पतिव्रता के नाम पे कलंक है। नहीं पिया जी। पतिव्रता तो माता सीता थी, जो अपने पति के साथ 14 साल के लिए वन के लिए गई और ये ऐलान किया कि अगर मेरा पति दुख भोगेगा और मैं सुख भोगूं महल में, ये संभव नहीं है। 13 साल वन में रही, 1 साल उस दुष्ट पापी रावण की लंका में रही, पर अपने धर्म को नहीं डिगाया। अरे, पतिव्रता तो वो सावित्री थी जो यमराज से अपने पति को भी वापस लेकर के आ गई। तू पतिव्रता कहलाने के योग्य नहीं। तू तो कुल कलंकनी है, कुल घातनी है, पिचासनी है, डंकनी है, भूतनी है। और ये कह दूं कि तू एक वेश्या है। नहीं पिया जी, नहीं। तो इसमें कोई अपनी जुबान को लगाम दीजिए पिया जी। आपके कहने से मैं वेश्या नहीं हो जाती। अरे, सूरज के सामने चाहे कितनी भी धूल फेंक लीजिए, उसकी रोशनी कम नहीं होती पिया जी। आपके कहने से मैं वेश्या कभी नहीं हो सकती। मेरी बात सुन लीजिए पिया जी, मैं एक छतरानी हूँ और पतिव्रता थी, पतिव्रता हूँ, पतिव्रता रहूंगी। मेरी बात सुन लीजिए पिया जी। ए रे वेश्या के रे, ए रे वेश्या के कागज पे साजन, वेश्या के कागज पे साजन, नाम लिखो मत मेरा। मारवाड़ ते, मारवाड़ ते उजड़ हो लिया इन छतरियों का डेरा। अच्छा। मारवाड़ ते उजड़ हो लिया इन छतरियों का डेरा। तेरा पतिव्रता का नेम अटल, मैं नाम रटूं थी तेरा। नजरों आगे नहीं। नजरों आगे नहीं जाऊंगी। नजरों आगे ते हट जा, तेरा इतना ही धर्म भतेरा। नजरों आगे नहीं जाऊंगी, ते हट जा, तेरा इतना धर्म भतेरा। तेरा छतरापण का सरसेरा रे, छतरापण का सरसेरा। तारे हो बलकारी। यो छतरापण का जो सेहरा था ना, हाँ। इसे तो लूट ले गया वो पठान। नहीं पिया जी। लूट ले गया। नहीं पिया जी। सजनों, ये आपका ताज है, आपकी लाज है, ये नीचे शोभा नहीं देता। सजनों, इसे वापस पहन लीजिए। दिया कवि ने। जवाब अच्छा लगे तो इन दो हाथों की तालियां दे देना। इब के कहियो, के कह्या? तेरे छतरापण का सरसेरा क्यों तारो हो बलकारी। तेरी जहां शेर खां सेज चढ़ा, तेरी जहां शेर खां सेज चढ़ा, वहां गई वीरता मारी, सब गई वीरता मारी। जहां शेर खां सेज चढ़ा, वहां गई वीरता मारी, गई वीरता मारी। क्या तू वाकई शेर खान पठान को नहीं जानती? नहीं पिया जी, नहीं। क्या मैं किसी शेर खान को नहीं जानती। अरे वो शेर खान, वो शेर खान पठान जब तेरी सेज पे चढ़्या होगा, नहीं पिया तो बड़े आराम आराम से। नहीं पिया जी, नहीं। बड़ा मगन हुआ होगा। इतने गंदे इल्जाम मुझ पे ना लगाइए। मैं एक पतिव्रता नार हूँ जो अपने पति को भगवान मानती है। अरे आपके पटका और कटार को देख के मैं खाना खाती थी। क्या वाकई शेर खान पठान को नहीं जानती? नहीं जानती। नहीं पहचानती? नहीं जानती पिया जी। अगर तू शेर खान पठान को नहीं जानती तो एक काम कर दे। हाँ पिया जी। मेरे जो पटका और कटारी तेरे पास रखे हुए हैं, उन्हें मुझे दे दे, मैं मान जाऊंगा कि तू शेर खान को नहीं जानती। वो पटका कटार जो आप मुझे दे के गए थे, वो पटका कटार मेरे पास नहीं है पिया जी। क्यों? क्योंकि मैंने वो आपकी बुआ को दे दिए। किसे दे दिए? आपकी बुआ को दे दिए। मेरी बुआ को? हाँ पिया जी। अच्छा, ढोलक मास्टर जी, प्रधान जी, इधर आ। आगी। जिस शेर खान पठान को 1.5 हाथ लंबी दाढ़ी हो, हाँ। 1.5 हाथ लंबी दाढ़ी वाला शेर खान इसे मेरी बुआ दिखाई देता है, पहचान में कोई नहीं आया इसके। दाढ़ी नहीं थी, वो तो ठीक थी, दाढ़ी वाढ़ी कटवा के आई होगी मेरे ख्याल से। आपकी वो लुगाई कोनी थी। तो? वो तेरा लोग था। बहुत हो गया। इन सब के सामने मारना तो तुझे चाहता नहीं, पर ढोल बजा के कहूंगा, ए गढ़ बूंदी के नर नारियो, अगर ये शेर पृथ्वी सिंह मारा जा रहा है तो मैंने कोई ऐसा गंदा कर्म नहीं किया जो मुझे फांसी हो रही है। अगर मुझे फांसी हो रही है तो मेरी बदजात औरत के कारण मुझे फांसी हो रही है, इस बात का ध्यान रखना। पिया जी, आप बार बार फांसी का नाम ले रहे हैं। अगर मेरी वजह से आपको फांसी होने जा रही है तो ये पतिव्रता भी आपकी कसम खा के कहती है, अपने भगवान को साक्षी मान के कहती है कि मैं अपने पति को फांसी नहीं होने दूंगी, चाहे मुझे कुछ भी करना पड़ जाए, मैं अपने पति को फांसी नहीं होने दूंगी पिया जी। वो जो नया बण्या है। आप पिया जी, आप। हाँ, वो बचा लिया तूने। वो जो सेकंड हैंड बण्या है, वो तो बचा लिया तूने, उसे फांसी नहीं होगी। आप मेरी बात सुनिए। बुरा ना मानियो, ये औरतों का सबसे बड़ा हथियार है अंकल जी। जब साळा किसी भी तरह से काबू में नहीं आए ना, फिर न्यू करेंगी, "ए, छोड़।" और फिर मर्द इतना अच्छा हो है, वो न्यू समझे है, भाई, इब तो रोवे है, कितनी परेशान है, कितना के है। मन्ने छोड़ रोवती चाल पड़ा, तेरा हिरदा डटता कोन्या। और दादा लख्मी ने न्यू लिख्या है, मैंने नहीं, दादा लख्मी की बात बता रहा हूँ। अक औरत चाहे 16 बरस की हो और दादाजी चाहे हो 60 बरस की, भाई साहब, किस उम्र में के खरदू कर दे, भगवान भी नहीं जानता। अब कह, जवाब दूंगा ठोक के। मन्ने छोड़ रोवती चाल पड़ा रे, छोड़ रोवती चाल पड़ा, मेरा हिरदा डटता कोन्या। तू रोवे है, पर आंसू तो एक भी कोई ना। यो गयो टपक के पड़ गो। एक आंसू लिकड़्या है और रोवे इतनी जोर से है। आंसू एक ही लिकड़्यो से। मायने मायने रोऊं हूँ। फीलिंग नहीं समझते आप। मैं तो न्यू बूझू हूँ। छोड़ रोवती चाल पड़ा, मेरा हिरदा डटता कोन्या। कब औरत का, कब औरत का ध्यान पलट जा, यो बेरा पटता कोन्या। अरे कब औरत का ध्यान पलट जा, बेरा पटता कोन्या। और छंद जागरण छटता कोन्या। समझे करण छड़ता कोना। हीरों कीमत न्यारी। गावे सै नरदेव साथ में, हाँ। मन्नू की लयदारी, मन्नू की लयदारी। मेरे क्यों ठुकराया ठाड़ पिया, तेरी रोवे प्राण प्यारी। कर ले ना बदकार यार का, जिसते जोड़ी यारी हो, जिसते जोड़ी यारी। जोरदार ताली। बादशाह अकबर को सलाम करते हैं और कुछ नटनी है, वो आज्ञा चाहती हैं आपसे, आपके दरबार में आना चाहती हैं। क्या आदेश है? नटनी? नटनी। अच्छा, ये बता। हाँ। केवल नटनी है या नट भी हैं? केवल नटनी है। शेर खान। जी हुजूर। नटनी, नटनी है, बुला ले। महाराज, इन्होंने तो कहा है कि केवल नटनी नटनी है, लेकिन हुजूर, आपको नहीं पता, इनके साथ एक नट भी आया है। आप मुझे नट मान लीजिए। यानी कि जैसे ही नटनियों का नाम आया, तू गदगद हो गया शेर खान। हाँ, अगर वे नटनियां हैं तो मैं नट बनने को तैयार हूँ। वाह। वो तो मुझे पता है, तू दिल फरियाद आदमी है। मैं जवान हूँ महाराज, मेरा भी दिल करता है नटनियों से बात करने का। हाँ। या दिल बहलाने का? Of course. अच्छा संतरी। जी। नटनियों को तुरंत दरबार में पेश किया जाए। ठीक महाराज। नटनियो, ए नटनियो। जाइए, महाराज तुम्हें याद कर रहे हैं। जाइए, आप भी जाइए, छोटी नटनी, आप भी जाइए। अस्सलाम वालेकुम। अरे वाह, आप तो उर्दू के अल्फाज भी जानती हो। हाँ, थोड़ा। वालेकुम सलाम। कहिए, सब कुछ खैरियत तो है? जी, सब खैरियत है। कौन हो, अपना परिचय दीजिए। मेरा परिचय ज्यादा कुछ नहीं है। मैं भी एक नटनी हूँ और मेरी ये छोटी नटनी है साहब। क्या काम करती हो? मैं तो गायक हूँ, मैं तो गाया करती हूँ। अच्छा। लेकिन ये नृत्य करती है। नृत्य का मतलब? डांस। महाराज, डांस। डांस कैसे? ये। वाह। अच्छा, ऐसे करती है क्या? ऐसे ही करती है, लेकिन ये ज्यादा मोटा है तो इससे हो नहीं पा रहा है। इससे भी बहुत अच्छा करती है साहब। अच्छा। जी। हम मोटे हैं? नहीं, मतलब। ए गाने वाली! जी, बादशाह। तुम्हें ये पता नहीं है, ये हमारे रिश्तेदार भी हैं और यहाँ के मंत्री हैं। इनका नाम बताएंगे बाद में। अच्छा। इनका ओहदा बहुत बड़ा है। जी। लाखों रुपए की तनख्वाह मिलती है इनको। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। मेरी औकात नहीं है, मैं आप लोगों के सामने। महाराज। बहुत बड़े लोग हो आप। जहाँपनाह, बादशाह सलामत, माफ कर दो इसे। ठीक है। इसे माफ कर दो। पर शेर खान, छोटी नटनी देख, वाकई में नटनी है भाई साहब। महाराज, ये मुझे बहुत अच्छी लगती है, लेकिन इससे कहीं ज्यादा मुझे ये अच्छी लग रही है। तो तुझे कौन सी अच्छी लग रही है, वो बता पहले। महाराज, मुझे ये छोटी साली अच्छी लग रही है। अच्छा, अच्छा। साली? हाँ, साली समझो। हे! गाने वाली। इतना बड़ा आदमी होके छोटी सी। ये क्या काम करती है? ये नृत्य करती है साहब। तो हम भरी महफिल में हम और शेर खान हाँ। मिलकर के इसका नृत्य देखना चाहते हैं, क्योंकि आज हमें एक मुलजिम को फांसी भी देनी है। अच्छा। अगर तेरी इस नटनी ने हमें खुश कर दिया, हमारी सभा को खुश कर दिया, हाँ। तो आज तुझे इतना इनाम दे दूंगा कि दुनिया में किसी के आगे हाथ फैलाने की जरूरत नहीं छोड़ूंगा। साहब, ये मैं वादा करती हूँ कि इसका नृत्य देखने के बाद आप गदगद हो जाओगे, लेकिन मेरी एक शर्त है। क्या? ये जो भी आपका लगता है, ये इसके नजदीक नहीं आना चाहिए। इसको अपना काम कर दे। ए नटनी, तुम्हें मैं बुक करके लेके आया हूँ। हाँ। फिर? लेकर तो आए हो, लेकिन काम करने दो ना। हमारी बिल्ली और हम ही को म्याऊं। शेर खान, थोड़ा सा तो धैर्य धारण कर, थोड़ा सा। रुक्या नहीं जाता, दिल को समझाता हूँ, थाम ले। मानता नहीं है। एक बार नटनी को कला तो करने दे। आइए। वैसे तुम्हें आदेश दिया जाता है कि तुम अपनी जगह पर ही रहोगे, हिलोगे भी नहीं। जी। नहीं हो। जी हुजूर। बादशाह अकबर के दरबार में हो। महाराज, हुजूर, मुझे ये बहुत अच्छी लगती है। अरे सुन तो ले। ये जब डांस करती है तो ऐसा लगता है कि मुझे डर लगता है। बस, आगे मत बतावे कैसा कहीं टूट ना जाए बस। ए गाने वाली। जी, जी बादशाह सलामत। वाकई हम और हमारा शेर खान और हमारी महफिल तेरी इस छोटी सी नटनी से बेहद खुश हुए। बहुत बहुत शुक्रिया आपका। इसलिए आज इस भरी सभा में जो तू मांगेगी वही इनाम मैं दे दूंगा। तुझे मुंह मांगा इनाम देना चाहता हूं, मांग। क्या मांग? जहांपनाह, ऐसी गलती मत कर देना, ऐसी गलती बिल्कुल भी मत कर देना। अरे, दो पैसे की नटनियां हैं, इनका भरोसा नहीं क्या मांग ले, हो सकता है। लेकिन शेर खान, चूंकि अब बादशाह के मुंह से निकला हुआ शब्द कानून बन जाता है, हमने कह दिया, कोई चिंता मत कर। मतना दे, मान जा, हाथ जोड़ू हूं। ये नटनियां हैं, अगर राजपाट मांग लिया, फिर नाचने गाने का काम हमें तुम्हें करना पड़ेगा, सोच ले। कोई बात नहीं, अब ये जो मांगेगी वो उसे मिलेगा। मांग, क्या मांगती है? मैं बताऊं? आपने मुझे बोलने का मौका दिया जाएगा, बोलूं मैं? मुझे मांग ले। आपने हमारे नाचने गाने की इतनी प्रशंसा की, हमारी इतनी औकात नहीं है बादशाह सलामत कि हम आपसे कुछ मांग सकें। हमें आपके दरबार से कुछ नहीं चाहिए। नहीं गाने वाली, अगर तुम कुछ नहीं मांगोगी तो मेरे दरबार की तौहीन होगी। इसलिए हम आपसे वचन भर के वादा करके कहते हैं, तू जो मांगेगी वही मिलेगा, जो मांगेगी। मांग ले, मुझे मांग ले। शेर खान। जी हुजूर। तेरी तो छह, सात, आठ बेगम पहले ही हैं। महाराज, दो और हो जाएगी जहांपनाह, कौन सी बड़ी बात है? इतनी बेगम लेगा। मांग गाने वाली। हे बादशाह सलामत, अगर आप ये कहते हो कि हमारे ना मांगने से आपके इस दरबार की तौहीन होती है, तो मैं मांगूंगी बादशाह सलामत, लेकिन इस नटनी को आपके दरबार से मोहर अशरफिया नहीं चाहिए, सोना चांदी नहीं चाहिए, और? महल अटारी नहीं चाहिए, बल्कि मुझे इस नटनी को आपके दरबार से इंसाफ चाहिए। मैं इंसाफ की गुहार करती हूँ बादशाह सलामत। इंसाफ? गाने वाली, तुम कहीं मदिरा पान तो नहीं करती हो? नहीं, नहीं। तुम्हारा दिमाग ठीक है? बिल्कुल ठीक है। मेरी सभा में कह रही हो कि मुझे इंसाफ चाहिए, तेरे साथ क्या नाइंसाफी हो गई जो तुझे इंसाफ चाहिए? बहुत नाइंसाफी हुई है, बहुत नाइंसाफी हुई है। अरे, इतने बड़े बड़े लोग आपके इस दरबार में बैठे हैं, मेरी ये औकात नहीं है कि मैं किसी के ऊपर उंगली उठा सकूं, लेकिन अभी अभी, अभी अभी मेरी एक नजर एक इंसान के ऊपर पड़ी है और मैं ये ऐलान कर कर कहती हूँ, अगर आप देना ही चाहते हो तो आपकी इस भरी सभा में मेरा एक चोर बैठा है, उस चोर को मैं आपके सामने साबित करना चाहती हूँ। हे बादशाह सलामत, मेरा बादशाह सलामत, आपकी सभा में नटनी का चोर? मेरा इंसाफ। जबरुद्दीन, जरा तलवार दे, ये नटनी तो हमारे हाथ से मरना चाहती है। नहीं, नहीं। तू दो टके की नटनी, मेरे यहाँ इतने बड़े लोग बैठे हैं जिनको लाखों लाखों रुपए की तनख्वाह मिलती है, हाँ जी। तेरी चोरी करेंगे और हम? नहीं, मैं आपका नाम नहीं ले रही, मैं आपको बोल ही नहीं रही हूँ, लेकिन एक चोर बैठा है, मेरी औकात नहीं है आपके सामने अगर तूने कुछ भी गलत बोला तो तुझे घरडाना ले जा करके फांसी पे चढ़ा दूंगा। मैं एक असली हिंदुआनी हूँ, मैं भी आपके सामने अपना चोर साबित करना चाहती हूँ। अगर तू भरी सभा में से एक व्यक्ति को, एक मर्द को, या इनमें कोई चोरटी बैठी हो, इनमें से नहीं, इनमें किसी एक को चोर साबित कर दे, तो हम उसे ही फांसी पे चढ़ा देंगे। पक्का? हाँ, उसे फांसी पे चढ़ा देंगे। वचन दीजिए। हम आपको वचन देते हैं। धन्यवाद। एक, दो, तीन। और अगर मैं गलत साबित हुई तो मैं भी हंसते हंसते फांसी पर चढ़ जाऊंगी। तू ही नहीं, ये जो छोटी नटनी है, हाँ। ये भी फांसी पर चढ़ेगी। कोई बात नहीं। जहांपनाह, जब ये ही नहीं जिएगी तो मैं जी के क्या करूंगा? मुझे भी फांसी चढ़ा देना। अब उनका दिल इधर ट्रांसफर हो गया। यहाँ उर्दू बोली जाती है, इंग्लिश नहीं बोली जाती। ठीक है? मानता हूँ, लेकिन मेरे पे उर्दू जहांपनाह थोड़ी कम आती है। अच्छा। हाँ। पहले इस नटनी को कुछ कहने दे, ये किसी को चोर साबित करना चाहती है। हाँ। मेरी सुनिए जरा। बता। सुनिए बादशाह सलामत। ओ मुझे लूट लिया सरे आम सामने एक चोर पकड़ के लाती। मुझे लूट लिया सरेआम। सामण एक चोर पकड़े तैनाती, मुझे अरे लूट लिया सरेआम। हेलो। और सतवंती ने सत के कारण, ओ, ओ, हो। और सतवंती ने सत के कारण गाया और बजाया था। बादशाह से, बादशाह से वचन भरा के अच्छा मौका पाया था। अचंभा सा, अचंभा सा, अचंभा सा हो गया जाके शेर खा उठाया था। अचंभा सा हो गया जाके ओ शेर खा उठाया था। और नटनी को धोखा लाग्या, शाबा कहे जोर से। वो माणस ना, वो माणस न छुपे छिपाया, जिस पे सत की डोर से। थारे सामी, थारे सामी, थारे सामी खड़्या बादशाह, यही मेरा चोर से। थारे सामी खड़्या बादशाह, यही मेरा चोर से। हो लिया, हाँ लिया, कान पकड़ के थाम, हराम मेरे न्याय दे शोर मचा दी, मुझे लूट लिया सरेआम। ओ, हो, आ, हाँ। डूब के मर जाना चाहिए तेरे जैसे बादशाह को। अरे, ये दो पैसे की नटनी मुझे मंदिर के घंटे की तरह बजाए जा रही है। लेकिन शेर खां, जब इस नटनी के तेज को देखता हूं तो मेरा कलेजा सा कांप उठता है। ए, क्षत्रिय जो होते हैं वो औरत पे हाथ नहीं उठाते, ये फिर भी एक औरत है। और हम आपसे ये जानना चाहते हैं, नटनी, वैसे तुम अपनी हद से आगे बढ़ गई हो और इतनी आगे बढ़ गई हो, शायद तेरी जिंदगी पूरी हो चुकी है। फिर भी अगर तूने शेर खान के ऊपर चोरी का इल्जाम लगाया है, तो भरी सभा में ये बताना होगा और साबित करना होगा कि शेर खान ने आपका चुराया क्या है। मैं ये भी बताऊंगी कि शेर खान ने मेरा क्या चुराया है। तो सबके सामने बता। मैं ये भी बताऊंगी कि ये कौन मेरा लगता है और क्या मैं इसकी लगती हूँ। तेरा इसका कोई संबंध है? संबंध? रे, बहुत गहरा संबंध है महाराज, इतना गहरा। इधर देखिए। बादशाह सलामत। तू चुप। तू चुप। तू चुप। तू चुप। चुप। जब तुम्हारी बारी आई, ओए, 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 वो मर जाएगा। जब तुम्हारी बारी आए, जब बोलना, नीचे तर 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 बोलने की जरूरत नहीं है। ए, हाँ, क्या है? टोपी भी ठीक कर ले थोड़ी। डरती नहीं हूँ मैं तुमसे। आंख दिखाने की जरूरत नहीं। तू मेरा चोर है और चोर को ये हौसला नहीं होता। झूठ बोलने की जरूरत नहीं है, मैं तेरा चोर नहीं हूँ। शेर खान, अगर इसने साबित कर दिया, हाँ, तो तुझे दंडित करूंगा, और साबित नहीं कर पाई तो चिंता न कर। झूठ बोल रही है। अभी साबित हो रहा है। मुझे ऐसा लग रहा है बादशाह सलामत कि आप इस नटनी पे नजर साफ कर रहे हो। भरी सभा के अंदर ऐसा कहना आपका उचित नहीं है। अच्छा। हजारों बेगम हमारे यहाँ हैं। आज जीवन में पहली बार आपने ये नटनी देखी है और मैंने भी पहली बार देखी है, लेकिन आप इसकी मेर ले रहे हो। लेकिन ये कोई करामाती नटनी है। अच्छा। आओ भाई नटो। आहा। अरे, अरे हम निर्धन क्या? अरे हम निर्धन क्यों सहम सताए? ओ, ओ, ओ। चोरी करता। क्या? चोरी करता, चोरी करता फिरे दुष्ट तू, बादशाह का बणा वजीर। रुपए 500, रुपए 500, रुपए 500 ल्याया था और गळ सोने की एक जंजीर। रुपए 500 ल्याया था और गळ सोने की एक जंजीर। क्यों बे शेर खान, नीच, पापी, दुष्ट, तू इतना गिर जाएगा मेरा वजीर होकर के, मुझे यकीन नहीं था। एक नटनी की चोरी कर ली तूने। झूठ बोल रही है। सरासर तेरे सामने कह रही है कि 500 रुपए और ये जंजीर तो अभी आज से पहले तो थी नहीं, ये जंजीर शायद इसी नटनी की हमें प्रतीत हो रही है। नहीं, ये हमारी बेगम ने हमें दी। मेरी इतनी मोटी तो नहीं थी, लेकिन हाँ, थोड़ी सी पतली जरूर थी चैन महाराज। ये नहीं। शायद हो सकता है इसने तुड़वा के बनवा ली हो, लेकिन चोर मेरा यही है। रुपए 500 ल्याया था रे, गळ सोने की एक जंजीर। रुपए 500 ल्याया था रे, गळ सोने की एक जंजीर। बादशाह ने कही, अरे बादशाह ने कही, शेर खां, खड़े हुए हो क्यों चुपचाप? नटनी की चोरी का शेर खां, देना होगा सब इंसाफ। सभी का उजागर हो जा, छुपे ना छुपाए पाप। अरे सभी का उजागर हो जा, छुपे ना छुपाए पाप। ओ तेरे, हाँ तेरे मुंह पे लगी क्यों लगाम गुलाम, तन्ने ओए जरा रे शर्म ना आई, मुझे लूट लिया सरेआम। शेर खान, इतना बड़ा आदमी होकर के, इतने बड़े ओहदे पर होकर के, पापी, 500 रुपए एक सोने की जंजीर पे ईमान खराब कर गया। मुझे यकीन नहीं था कि आप भी इसकी तरफ हो जाओगे। ये झूठ बोलती है। तो फिर सच क्या है, तू बता, बता। सच ये है कि मैंने आज से पहले इसको देखा भी नहीं। नटनी, तू तो कह रही थी कि मेरे और इसके। ओ मेरी मैया, देखे नू कह रहा है इसने कभी, तूने सच में नहीं देखी मैं? मैंने तेरे को आज से पहले कभी नहीं देखा। नटनी। जीवन में नहीं देखा। नटनी, इस समय ये अदालत चली हुई है और इसे अपना तर्क रखने दे, ये साबित करेगा तुझे देखा कि नहीं देखा। साबित? हाँ। चल कर साबित। अरे शेर खान ने कहा बादशाह, शेर खान ने कहा बादशाह, कहीं ठवा ले धर्म ईमान। मुंह मक्के की, मुंह मक्के की, मुंह मक्के की तरफ करूं और हाथ मेरे पे धरो कुरान। आज ते पहले, हाँ। आज ते पहले, हाँ। आज ते पहले इस नटनी की देखी कोन्या जग में शान। आज ते पहले इस नटनी की देखी कोन्या जग में शान। ए गाने वाली, शेर खान तुझे जानता नहीं, पहचानता नहीं। तू तो 500 रुपए की चोरी की बात करती है। बोल, बोल। शेर खान, बोल। तुझे मारने का अधिकार नहीं है। शेर खान, हम यहाँ मौजूद हैं। अगर हम अदालत में बेल, बेल, हाँ, क्या करेगा तू? क्या करेगा तू? ओए। क्या करेगा? मरवावेगा। नहीं करेगा क्या? बादशाह की अभी सही साबित नहीं हुआ है कि तू सही है। मेरे हाथ में ये मयान है। लेकिन मैं करी बिना मयान के ही मार दूंगी मैं। ओए! ये तो नटनी क्या कोई बवाल दिखाई दे रहा है। ये, मैं तो दो पैसे की हो गई। ये आपके दरबार में नौकरी करता है, तो क्या ये चोर नहीं हो सकता? चोर हो सकता है, लेकिन वो कह रहा है, आज से पहले तुझे कहीं देखा ही नहीं, तेरी शान शकल नहीं देखी। बोल, फिर चोरी कहां से कर लेगा? किसकी कसम खाता है ये? कुरान उठा करके कह रहा है, मक्के की तरफ हाथ खड़ा करके कह रहा है। ये कुरान। शेर खान, मक्के की तरफ हाथ कर दे। मक्का मदीना की तरफ हाथ करके कहता हूँ जहाँपनाह, कुरान। आज से पहले मैंने इसको कभी नहीं देखा। कुरान शरीफ। ये कुरान शरीफ की कसम खा करके कहता हूँ कि आज पहली बार मैंने नटनी देखी है। शाबाश। और तो और महाराज। हाँ, शाबाश। और तो और मेरे छह बेगम हैं। हाँ। मेरे छह बेगम हैं, उनमें से मैं इसकी कसम खा करके कहता हूँ, आज से पहले मैंने इस नटनी को मतलब ये भी इतनी जल्दी तूने बेगम कर ली अपनी, कर ली बेगम? होगी महाराज, हमारी गिटपिट से बात हो गई। छह के बेगम की सौगंध खा के कह रहा है। हाँ। महाराज, जहाँपनाह, बच्चे? मेरे बच्चे हैं, मेरे 21.5 बच्चे हैं। अबे पागल तो नहीं हो गया, तेरा भी दिमाग चटक गया है? 21.5 बच्चे होते हैं जी कहीं? महाराज, 21.5 है। ए, या तो 21 होंगे या 22 होंगे। आपका मैथ और तरह का है, मुझे पता है कि 21.5 क्यों है, पूरे 21.5। अच्छा, बेगम कितनी है? छह। निकाह हुए कितने दिन हो गए? मात्र महाराज, ज्यादा नहीं जहाँपनाह, केवल 12 महीने हुए हैं, 12 महीने। 12 महीने में 21 बच्चे हो ही नहीं सकते। वो कोई बकरी हैं जो 2-3 महीने में बच्चे हो जाते हैं? इतना अच्छा एवरेज। और फिर 21.5 नहीं हो सकते। 21.5 है। 21.5 कैसे हैं? जहाँपनाह। हाँ। 21.5 इसलिए हैं कि 21 तो बिल्कुल तैयार हैं, और जो मेरी सलमा है, हाँ। वो 6 महीने की। अच्छा, अच्छा, वो उस गर्भ धारण कर रखा है उसने। तो फिर मान गया, फिर तू 22 कह, 21.5 मत कह। 21.5 है महाराज। शेर खान, तेरा भी दिमाग आज फेल हो चुका है बिल्कुल। लेकिन गाने वाली। और जहाँपनाह, हाँ। जितना अच्छा एवरेज मेरी बेगम का है, इतना अच्छा एवरेज किसी कुतिया का भी नहीं मिलेगा। ठीक कह रहा है, बिल्कुल ठीक है। गाने वाली, जी बादशाह। बोल, अब तेरे पास क्या सबूत है? मेरे पास? और बात यह है कि तूने मेरे वजीर पर आरोप लगाया है, तुझे सजाए मौत की सजा दूंगा। मैं मर तो पहले ही जा चुकी हूँ। मैं आज आपके दरबार में अपना इंसाफ करवाने आई थी बादशाह सलामत। बता, अब कैसे साबित करेगी? जानते हो मैं कौन हूँ? मेरा परिचय जानते हो? तू जानता है मुझे? अरे, मैं तुझे नहीं जानता। नहीं जानता? तू कौन है? तू अपनी असलियत बता। अभी एक बार और मौका देती हूँ। अरे शेर खान, मुझे पहचान ले, मैं कौन हूँ। अरे, मैं तुझे नहीं जानता, नहीं जानता, नहीं जानता। और चली जा यहाँ से। ओए! मेरी जिंदगी वैसे ही दुखी है। बता दूं मैं कौन हूँ? इतने बच्चों को कैसे बतावे ना फिर, कौन है तू, बता। किरणमयी ने, किरणमयी ने बात पकड़ ली। ओ, ओ, ओ। किरणमयी ने बात पकड़ ली, झूठी थी वा की शेखी नहीं। न्यू बूझो, अरे न्यू बूझो, अरे न्यू बूझो महाराज, इसे जो नजर गात पे टेकी नहीं। कैसे धर्म, कैसे धर्म, कैसे धर्म डिगाया था जब मैं पापी ने देखी नहीं। कैसे धर्म डिगाया था जब मैं पापी ने देखी नहीं। हो मेरा, हाँ मेरा, हो मेरा किरणमयी। हो मेरा, मुझसे बात कर, मुझसे बात कर, मुझसे बात कर। कर, कर। हो मेरा किरणमयी से नाम हराम का ना, ना पतिव्रता खाती। मुझे लूट लिया सरेआम। एक मिनट, जब मैं इशारा करूं जब बजाओ, हाँ। क्योंकि पैसे मैं दूंगी साहब। श्री हाँ, बोल, बोल, अब बोल कि तू मुझे जानता नहीं, तू मुझे पहचानता नहीं, तूने मेरी चोरी नहीं करी। अरे चोरी का तो बहाना है, याद कर, तू मेरे पास रह के गया था, सो के गया था, मैं तेरी वही बुआ हूँ। जहाँपनाह। वही पतिव्रता नारी हूँ जिस पृथ्वी सिंह के ऊपर तूने उंगली उठाई थी कि उसकी पतिव्रता नारी एक वेश्या है, एक बदचलन है। ओए! अरे म्हारे बाबा मार दियो दिखे हनुमान। जहाँपनाह। हाँ। मुझे छुट्टी चाहिए। छुट्टी चाहिए? हाँ। रुखसत? मैं जा रहा हूँ। अबे ये! ओए! मुझे छुट्टी चाहिए, मुझे, पकड़ो, रुखसत चाहिए। पकड़ो, पकड़ो, यहीं रुक। जहाँपनाह, मेरा चोर गया। जाएगा नहीं, ये म्हारा आदेश है, यहीं रुक। पकड़ के लाओ। एक मिनट, अब बात हम करेंगे। क्यों छुट्टी चाहिए तुझे? जहाँपनाह, हाँ। आपके दरबारी ठीक नहीं है, मेरा पजामा खींच रहे हैं। बेटा, अभी तो तेरा पजामो ही खिंच रो सै, इब्बे तू भी खिंचेगो। मुझे छुट्टी चाहिए। किस लिए चाहिए? मेरी सलमा जो कंप्लीट थी वो। मतलब वो मर ली? नहीं। अच्छा, बच्चा हो लिया? हाँ। अच्छा, अच्छा। एक और। लेकिन शेर खान, हाँ। कोई बात नहीं, बीवी बच्चों की तो चिंता ही मत कर। क्यों? तेरे जो बीवी बच्चे हैं, अब उनकी चिंता छोड़ दे। और? बेटे, अब अपनी चिंता कर। मैं अपनी? हाँ। लेकिन मुझे क्या होगा? तुझे? हाँ। तुझे फांसी पे चढ़ाया जाएगा। हाँ, फांसी। ये नटनी नहीं है, ये वो छतरानी है जिसके ऊपर तन्ने आरोप लगाया था। जब तो तू दरबार में ये कहे था, "एक महीने रह के आया हूं जी, बड़े मखमली गद्दों पर रहा था जी।" ये बोले ना। याद कर, मैं तेरी वही बुआ किरणमयी हूँ। मरने के लिए तैयार हो जा, पर यूं बता, किस मौत मरना पसंद करेगा? नहीं, महाराज, मैं मरना नहीं चाहता, जहाँपनाह, मरना नहीं चाहता। मरना तो तुझे पड़ेगा बेटे। मैं मरना नहीं चाहता, मैं बिल्कुल मरना नहीं चाहता रे बाबा, मैं मरना नहीं चाहता। मेरे छोटे छोटे बच्चे रे बाबा, मेरे छोटे छोटे बच्चे। रोवे ना। ए राजू, ए श्याम, ए कुमरपाल, मेरे छोटे छोटे बच्चे। दया करो, रहम करो मालिक। उनकी चिंता ना कर, बच्चों की और बीवी की चिंता मत कर। ये इस नटनी के साथ जो नटाए थे, उन्हें दे दी जाएंगी वो। अब बता, किस मौत मरना पसंद करेगा? मैं नहीं मरना चाहता। तो हमें आदमी तो मारना है। आपको आदमी मारना है? हाँ, बिल्कुल मारना है। आपको एक आदमी चाहिए? हाँ, हाँ, जब आपको आदमी मारना चाहिए? बिल्कुल मारना है। फांसी दोगे? फांसी दूंगा। पक्का? पक्का दूंगा। सच कह रहे हो? हाँ। जहाँपनाह, हाँ। मेरी जगह इस ताऊ जी को मार दीजिए, इसको फांसी लगा दीजिए। इनका नाम हनुमान है। यही हनुमान है? हाँ। अरे हनुमान, तेरा सत्यानाश जा तेरा। हाँ भर ले। अबे, हाँ भर ले। अबे इसे क्यों मार दूं? पाप तो तैने किया है, तू मरेगा तू। जहाँपनाह, हाँ। इसको तो वैसे भी 2-4 महीने बाद मरना ही है। अबे पागल, 2-4 महीने नहीं, बददुआ नहीं दिया करते, हम दुआ देते हैं। म्हारो हनुमान इब्बे कम से कम 20 साल जीवेगो। अब तू इधर आ बेटे। तो मेरी मरेगा तू। मेरी जगह कौन मरेगा? तू ही मरेगा और कोई नहीं मर बेटा, सकता। तेरी जगह कौन मरेगा? तू ही मरेगा, मौज तू लेवे, हैं? मरेगो दादा। ये तेरी घिट्टी। अल्लाहु अकबर, अल्लाह। ये क्या कर रहा है? नमाज। ए! खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, तेरी नमाज मैं पढ़वाऊं। खड़ा हो। मेरी नमाज का टाइम हो चुका। खड़ा हो जहाँपनाह, इसको फांसी देते हो या नहीं देते हो? क्या करूं? माफ कर दो। मेरा वजीर था। माफ कर दो। माफी नहीं मिलेगी। बादशाह सलामत, मुझे माफ कर दो। माफी नहीं मिलेगी। अगर तुझे कोई माफ भी कर सकता है, हाँ। तो बादशाह नहीं कर सकता। और? वो भी मैं तरीका बताऊंगा कौन माफ कर सकता है। वो तरीका बता दो। लेकिन पहले मैं किरणमयी की एक बात सुन लूं। तो? बादशाह सलामत, हाँ। इसको फांसी दी जाए, मैं इससे कोई बात नहीं करना चाहती। तो फिर हम मजबूर हो गए हैं और अब तुम्हें फांसी पे चढ़ना ही होगा। पर एक एलम बता रहा हूं। क्या? मुझे बचा दो बस। किरणमयी के पांव पकड़ ले, किरणमयी से माफी मांग ले। ये बड़े दिल की औरत दिखाई देती है शायद, और वैसे भी हिंदुआनी है। अच्छा। हिंदुओं में रहम होता है। हिंदुओं में रहम होता है और ये बड़े दिल की औरत है, शायद तुझे माफ कर दे। अगर इसने माफ कर दिया तो मैं तुझे मारूंगा नहीं, मैं छोड़ दूंगा। पक्की बात है? पक्का। वचन? जाऊं? हाँ, जा। ए मेरी बेबे। हाँ, ये बात। हैं? ए मेरी धर्म की बहन। रे डूब के मर जा रे। हमारा चलता है। रे डूब के मर जा, हिंदू धर्म तेरे ये कर्म हैं? मेरी लाडो। इसका तो कहाँ रहता है? मेरे पे गलती हो गई। अरे जा, हमारे दूर हट। मुझे माफ कर दो। क्या चाहता है तू अब? मैं माफी चाहता हूँ। माफी? हाँ। माफी तो नहीं मिलेगी तुझे। मुझे फांसी ना लगवाओ बस। फांसी तो तू चढ़ेगा बेटा, मरेगा तो तू। तो मेरी एक छोटी सी बात सुनो। कहिए अपनी बात और मेरी सुनिए। हाँ। शेर खान कांपण लाग्या। ओ शेर खान कांपण लाग्या। भरे हुए इजलास में बिना मौत, बिना मौत मार्या जाऊं, कसर रही ना नास में। गलती कर दे, गलती कर दे, गलती कर दे, माफ रहूंगा जीवन भर तेरा दास मैं। गलती कर दे, माफ रहूंगा जीवन भर तेरा दास मैं। और चरणों में लेट गया, ओ। और चरणों में लेट गया शेर खां होके भयभीत। जय जय के, जय जय के, जय जय के न्यारे बुलगे, उस पतिव्रता की होगी जीत। कह जयकरण, कह जयकरण, कह जयकरण पति बचाया, सतवंती नै गा के गीत। कह जयकरण पति बचाया, सतवंती नै गा के गीत। ओ सुख तै बसो रे शेरपुर गाम, राम रहे सत का सदा रहीमा। मुझे लूट लिया सरेआम। द्रौपदी, आज तेरा ये भाई कृष्ण तेरा भात भरने के लिए आया है। तुझे तो राजी होना चाहिए, तुझे तो खुशी होनी चाहिए, मेरा आरता करना चाहिए, मंगल गीत गाने चाहिए। लेकिन मैं क्या देख रहा हूं, तेरे माथे में 3.5 सलोट पड़ी है, तेरी नाक पर इतना गुस्सा दिखाई दे रहा है, क्यों? क्या बात है? पूछना चाहता हूं, जवाब दीजिए। क्या करूं? आरता कर मेरा। खुशी मनाऊं? हाँ। आरता उतारूं तेरा? आरता उतार मेरा। तेरे नाम के मंगल गीत गाऊं? हाँ। लड्डू खाएगा? हाँ। लेकिन कन्हैया, मैं तुझसे कुछ सवाल करना चाहती हूँ। मेरे से? हाँ। मेरे से क्या सवाल जवाब जिन करेगी? सवालों के जवाब मुझे तुझसे चाहिए कन्हैया। अच्छा। सुन मेरी बात। कहे अपनी बात। हे रे पटड़ी ऊपर है और पैर धरण ने, और मत नंद लाल क्या? उठाइए। तेरा भात देण नै त्यार खड़्या, तू हाँ। मत बेबे धमकाइए। अच्छा। भात देण नै त्यार खड़्या, तू मत बेबे धमकाइए। मेरे पटड़े ऊपर पैर धरण नै मत नंद लाल उठाइए। तेरा भात देण नै त्यार खड़्या, तू मत बेबे धमकाइए। भात देण नै त्यार खड़्या, तू मत बेबे धमकाइए। ओ छोरो गिच्ची काट ला। अरे तू के जाणे, भाई तू के जाणे रिश्ता कैसा, तू तू के जाणे रिश्ता कैसा बहन भाई का हो सै। दर्शन हो जा, दर्शन हो जा दोनों के, वो समय चैन का हो सै। ना भाई का, के? ना भाई का फर्ज समय पे दुख देवण का हो सै। ना भाई का, अच्छा। ना भाई का फर्ज बहन तै अलग रहण का हो सै। ना भाई का फर्ज बहन तै अलग रहण का हो सै। कृष्ण कहाँ निभाया थारे, हे रे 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 रे। अरे कृष्ण कहाँ निभाया था, तू अपना फर्ज बताइए। ए बहन द्रौपदी। हाँ कन्हैया। तो क्या तू मेरे वो एहसान भी भूल गई? एहसान? हाँ। कौन सा एहसान? याद कर उस समय को। कौन सा समय? तेरा चीर द्रौपदी, ओहो। चीर द्रौपदी, अच्छा। तेरा चीर द्रौपदी बढ़ा दिया, मेरा मत एहसान भुलाइए। चीर द्रौपदी बढ़ा दिया, मेरा मत एहसान भुलाइए। चीर द्रौपदी बढ़ा दिया, मेरा मत एहसान भुलाइए। ओ गुरुजी, ओ झुमका। ओ छलिया, ओ माखन चोर, ओ कालिए। के हो गया? तूने मेरा चीर बढ़ाया तो क्या किया है? मुझ पे एहसान किया है क्या कोई? याद कर उस समय को, जब वो दुशासन तेरे चीर को खींच रहा था। अच्छा। दुर्योधन तुझे बाईं जांघ पर बैठाना चाहता था। हाँ। तूने मेरे नाम की एक टेर लगाई थी। लगाई थी। अरे भाई कृष्ण कहीं सुनता हो तो आकर के बहन की लाज बचा ले। ए बहन द्रौपदी, हाँ। तेरी एक टेर सुन करके मैं भाजा भाजा दौड़ा दौड़ा चला आया था। अच्छा। और मैंने समय पे आकर के तेरे चीर को बढ़ाया था। तो तूने मेरा चीर बढ़ाया तो मेरे ऊपर एहसान किया है, इस बात का है? एहसान नहीं, मैं फर्ज बता रहा हूँ। अगर एहसानों की बातें करता है ना, हाँ। तो याद कर ले, तूने कोई एहसान नहीं किया है मेरे ऊपर। और? बल्कि जो मैंने तेरे ऊपर एहसान चढ़ा रखा है, वो चढ़ा चढ़ाया उतारा है केवल। तेरे कहने का मतलब कि तूने भी मेरे ऊपर एहसान चढ़ा रखा है? क्यों, मेरे एहसान भूल गया? देखो, दादा, श्री द्रौपदी ने भी मेरे ऊपर एहसान चढ़ा रखा है। एहसान फरामोश। तो बता वो कौन सा एहसान है? सुन मेरी बात। बता। और था कौन सा रे? था कौन सा एहसान तने यो, था कौन सा एहसान तने यो, और चढ़ा चढ़ाया तारया। कौन सा तने, कौन सा तने चढ़ा राख्या वो, हाँ। भेद खोल दे सारा। मारया था, जब मारया था, हे रे मारया था शिशुपाल तेरा, वहाँ चक्कर लग्या तुम्हारा। जान गया, हाँ। मैं तो जान गया। क्या? मैं जान गया, मैं जान गया, तन्ने पट्टी बांधी जब रुकी खून की धारा। ओ, जान गया मने पट्टी बांधी जब रुकी खून की धारा। वचन दिए एहसान बता रहा। हे रे, हे रे रे। अरे वचन दिए एहसान बता रहा, तू चला यहाँ से जाइए। जो मांगेगी, हैं? जो मांगेगी, हाँ। जो मांगेगी दे दूंगा, पर असल रूप में आइए। जो मांगेगी दे दूंगा, पर असल रूप में आइए। हाँ। ओए होए। ओ छोरे। ओ। जो तू भात के अंदर मांगेगी, तेरा ये भाई कृष्ण आज तेरे वही भात में दे करके जाएगा। क्या देगा तू भात में, क्या दे सकता है तू? जो भी तू मांगेगी, हीरे मोती कणी मणि लाल मोहर असरफिया, जो तू मांगेगी वो तेरे भात में दूंगा। जो मैं मांगूंगी वही देगा तू? हाँ, ये कृष्ण दावा करता है, आज ये कृष्ण वचन भरता है कि जो तू मांगेगी वही तेरे भात में दूंगा। मांग। अच्छा, मांगू? पहले जैसा, हाँ? हाँ। भाई पहले जैसा रूप किया, अरे पहले जैसा रूप किया, मेरे खुले बाल देख ले। ज्यादा कोन्या, ज्यादा कोन्या टैम तू पूरे, मेरे हुए सवाल देख ले। जान गई, मैं तो जान गई, कंगाल तू जग में क्या कंगाल देख ले। घाटे में, तू तो घाटे में, अरे घाटे में रह जागी बात की, हैं? करके टाल देख ले। घाटे में रह जागी बात की, करके टाल देख ले। ना चाहिए धन माल देख ले। हे रे, हे रे, रे। तेरा ना चाहिए धन माल देख ले, मत पाछे पछताइए। साफ साफ, अरे साफ साफ, अरे साफ साफ कह दे बहना, तन्ने भात कौन सा चाहिए? साफ साफ बतला दे बहन जो भात नौकर चाहिए। हीरे मोती कणी मणि पन्ने जवाहरात मोहर असरफिया हाथी घोड़ा, ये सब नहीं चाहिए कन्हैया मुझे भात में। तो फिर तुझे चाहिए क्या, इतना बता दे, बिल्कुल साफ बता दे, खुल के बता दे। जहाँ तेरी सोच खत्म होती है, वहां से मेरी सोच शुरू होती है। अच्छा। हाँ। ऐसा क्या मांगना चाहती है? मैं वो मांगना चाहती हूँ। क्या? जो तेरे बस की नहीं है देना। तू मांग के देख, जो तू कहेगी वो दे करके जाऊंगा। अरे तीन वचन। ओए, ओए, ओए। तीन वचन, अरे तीन वचन, हे रे तीन वचन, भर दे छलिया, अरे तीन वचन, भर दे छलिया, ना मांगू हीरे मोती। तीन वचन दे दूंगा, लेकिन बदले में मुझे भी एक फिरौती के रूप में वचन जरूर चाहिए। बिल्कुल दूंगी कन्हैया, जो तू मांगेगा वो एक वचन, एक वचन मन्ने भी दे दे, ना छोड़ूं भाण फिरौती। भर दोनों ने, भर दोनों ने, भर दोनों ने ही वचन दिए, फिर खड़ी बात पे रोती। तेरा मेरा, तेरा मेरा दोष नहीं हो, हाँ, हाँ। समय सरहानी होती रे। तेरा मेरा दोष नहीं हो, समय सरहानी होती। 18 क्षौणी दल का पियो। हे रे, हे रे, रे। 18 क्षौणी दल का पियो, मन्ने भैया खूब पिलाइए। ए द्रौपदी, ये कोई भात लेने का तरीका है तेरा? यही मेरा तरीका है कन्हैया। ये कोई तरीका नहीं। यही चाहिए मुझे भात के अंदर। तुझे नहीं पता बहन द्रौपदी कि 18 क्षौणी दल में क्या क्या आता है? क्या आता है कन्हैया? अरे जितने भी रथी महारथी दिख रहे हैं, अच्छा। ये सारे तेरे 18 क्षौणी दल में आते हैं। मतलब? ये पांचों पांडव, ये भी 18 क्षौणी दल में आते हैं। अच्छा। इनमें से एक भी नहीं बचेगा, सारे के सारे मारे जाएंगे। ये सब मरेंगे, ये सब? सब मरेंगे। सब? और सबसे पहले, हाँ। सबसे पहले ये कमेटी वाले मरेंगे। कमेटी वालों को तो मत मार। क्यों? क्या पता अगला प्रोग्राम हम पे ही आ जा। हाँ, ये बात ठीक है। तू तो भगवान है। क्या कहा? इन्ने मत मार कन्हैया। क्या कहा? 18 क्षौणी दल का पियो, मन्ने भैया खून पिलाइए। पांचों पांडव, हाँ। पांचों पांडव, पांचों पांडव और कृष्ण पे रहम द्रौपदी खाइए। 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 और तेरी फिरौती का, भाई तेरी फिरौती का पता नहीं था, मारी चोट कुठाली। धुर ते रीत, धुर ते रीत चली आई, हाँ। ना फिरौती लई निराली। अरे तुम छयों के, तुम छयों के बिना कन्हैया, तुम छयों के बिना कन्हैया, ये खप्पर रह जा खाली। कलयुग में, बोल्या कलयुग में, बोल्या कलयुग में भरवा दूंगा, तू सबर राख पांचाली। ए, कलयुग में भरवा दूंगा, तू सबर राख पांचाली। कृष्ण भाजे करण घड़ के। हे रे, हे रे, रे। कृष्ण भाजे करण घड़ के, नित भारत में गइए। गुरु शरणदास की, शरणदास की मेहर फिर तू पंचां तों में गइए।